प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे, है नी, तोरे लइका मारही किही तब आए हन महाराज। शिव जी के दिमाग गरम हो, अभी दे देंव लइका, बोल। देवता मन कथे त लइका बर तो 10 महीना लागथे का यार? ये बड़ी अच्छी बात कही आप। कथे त एक झन अउ देवता रहय ते कथे त 10 महीना, 10 साल ले मार खात हन त नी बनत हे, अउ 10 महीना ले अउ मार खाबो। अरे then then भइया, देवइया देथे, तोर का जात हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त आघू म रहय ते देवता कथे, ले दे दे महाराज कि। शिव जी के दिमाग गरम रहय गा, है नी, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उरई बूटा म गिरी तब का बन गे? सुंदर। शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दी, अउ उरई बूटा म गिरी तब का बन गे? जोरदार लइका, आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा। हे नी, ये लइका के हाथ, लइका के गोड़, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह में जुठारे, डाढ़ा आगे, थथेलही कहाथे। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अब गोठियाबे सबो, है नी, चासनी फेंका जही, काला ठिकाना परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका देखी शिव जी नी, शिव जी कथे, "जाओ मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, "ए, नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत दे हन, तेल भका भक देते हैं।" शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं हो रहे, जा रे 16 साल के हो जा किहिस।" वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 साल के बाढ़िस नी, तभो ले देवता मन ला विश्वास नहीं होइस। ए, सोक सोघा कन दिखत हे, है नी, हमन अमृत पिहन तेल कुदा कुदा पीटत हे भइया, कहाँ ये सकही? शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं होय, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाएगी।" हाथ ल अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 दुमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी निकलतिस गा। छे ठन मुड़ी, अउ छे ठन मुड़ी के बरोबर शरीर। देवता मन कथे, "अब पटक दिही," तइसे लागथे भइया। शिव जी भाला दे दी, हाँ, देवता मन ल कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" है नी? हाँ, सब कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो खंग, कोनो गदा, कोनो पद्म अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन देवता मन के। कइसे? त एकर नाव का नाव रखबो महाराज? शिव जी कथे, देखो, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम सडानन होही। सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम सडानन। हाँ, शिव जी आशीर्वाद दे दिस, जा तारकासुर के नाश कर दे। त तो मजूर में बइठी अउ चले लगे देवता मन सन, कोन ल मारे बर? तारकासुर ल मारे चले जात हे। चले लगे गरगर गरगर, तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। पाप के घड़ा भर गे हे। तारकासुर गद्दी में बइठे ददा, लड़ई छिड़ गे, उठाइस फाइबर मार दिस छाती में। कइसे? अधर्म के नाश हो गे, तारकासुर मर गे, लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जेमन भागिन तेमन पताल लोक भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन में देवता मन स्थान पा गे। अउ लड़ई में भेजिस नहीं, ततकी जुवार गन मन जाके पार्वती ल बता दी। लगे पार्वती मैया ल कथे, माँ, शंकर जी लइका बना हे। अब लइका बना हे कहिके सुनिस नहीं, त माँ के ममता हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती दौड़े लग गे ददा, पार्वती दौड़े लग गे। भोलेनाथ कथे, काय पार्वती, अई तें त लइका बना हस का? कथे, हव बना रहेंव। कहाँ हे? ओला त लड़ई में भेज देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में प्रतिशोध हो गे। कइसे? शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे, अउ मोर गर्भ म रतिस तब मोर गर्भ से बालक आतिस महाराज, अउ लइका बनाए त बनाए, वो लइका उहाँ बढ़ा दे अउ लड़ई में भेज दे, मरे चाहे बाँचे कहिके। कइसे? आज मोर ममता ल तें ठेस पहुँचा दे महाराज। कइसे? त तिहीच लइका बनाबे, हमू बनाबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में प्रतिशोध हे ना शिव जी के प्रति। लइका बनाए त बनाए, एक कौहा बढ़ा दे अउ ओला लड़ई में भेज दे, वो मरे चाहे बाँचे कहिके। त तिहीच लइका बनाबे, हमू बनाबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पार्वती घुसिया गे, अउ दई मन घुसियाथे त उकर मुंह तुमा असन हो जाथे कथे। अइसे हमर गांव डहर, अब इहां कइसे होथे त हम का जानथन। कैसा लगा मेरा मजाक? माता मन रिसही नहीं त उकर मुंह तुमा असन। कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे। तुमा असन मुंह फुलो हे ते। हाँ, हमर मन के रखिया बरोबर हे, डारा खांधा वाला ना। हे नी? हव, तुमन ल बने बना देही, चिकना देही अइसे। एमन कहँचो नी जाय रे कही। माता मन ला, अउ हमन ला देखत हस नहीं, इहाँ डारा खांधा। ओते अभी रोकवा बिहाने कन बर पेर पीकी फूट जाथे। हव, वो नऊ ठाकुर रोक रोक के बिल्डिंग ढाल डारत हे। हमन खेती वाला अंते मन मारत हन। कइसे? ओकरे सेती में अस कटा गे, बढ़ात रह रोगहा, कोन रोकात रही बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ला बने बना दे हे भगवान, अउ भजन ला करो, अउ जे ताली नी बजाय तेला भक ले दे ओला। भज नी पीकी फूटही कहे। हमन ला बनाए नी देखत हस, कतका कल्लई होथन तेला हमन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ये बात हे ददा, पार्वती के मन में प्रतिशोध हो गे, इहीच लइका बनाबे, हमू बनाबो किहिस, अउ घुसिया गे गा। अउ एक नलकंद्र गुफा म खुसर गे, अउ का उपासना धारण करे हे, इहीच लइका बनाबे, हमू बनाबो किहिस, अउ प्रतिशोध में माता उपासना धारण करे हे, का तीजा व्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मइके म रहे के तीजा व्रत हे, कइसे? तुमन तीजा जात हो त मइके म रथो नी। हाँ, त काकर बेटी वो पर्वत के शैल कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो डोंगरी गुफा में उपासना धारण करे। कइसे? निर्जला उपास हे, 24 घंटा मुंह में पानी डारे के नहीं होय। कइसे? हाँ, आजकल कहाँ उसने उपास, वो तो भोंकत हे चाहा ल कस के। अइने दे, था था लागत दई चाहा ल एको कनी देते ते। कइसे? आजकल उसन नहीं हो सके। हाँ। नारद जी ल बलइस, अउ नारद जी ल बलइस, अउ कथा सुनिस, रात के सुते के नहीं होय। कइसे? 24 घंटा मुंह में पानी डारे के नहीं होय, त वह जठरा म थोरे सुतबे। रात के जागरण, त नारद जी ल बलइस अउ कथा सुनत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब्बड़ उपास, कम उपास निकले रहिस गा 2 साल पहिली। कम उपास हे का, वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव या, कथे त, उ तहां नी ले डारबे वो, कथे नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे लुगरा अमरई में, कते सारा मन बताथे मन ल रे। कम लुगरा अमरई चले। कइसे? हाँ, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर। तीजा उपास ह आधा रात ले करू भात खाथे। अइ नहीं, ते पूछ देबे तोर बर घुसिया जे। कहाँ गे रहे या? त तू नहीं जानत हस, करू भात खाए जात हस। धर लइका ल कही, वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ गड़ गड़। आधा रात ले खाबे, बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया उपासना धारण करे हे, तीजा व्रत धारण। पार्वती मैया मन में प्रतिशोध हे शिव जी के, है नी? हाँ, कथा सुनिस हे अउ होत बिहनिया चंदन हरदी धर के स्नान करे ल पहुंच गे। कहाँ? सरोवर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे, हमन हरन जल्दी नहोइया, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ माता मन आधा घंटा के ला 2 घंटा लगा दी। सी, सी कथे। वो पचरी के छबना उखड़ जाय। हैं? नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। अई कइसे लगवा रहे हे? कथे एड़ी भर म सकबे तोर ददा ल बांचही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ दर्रा पथरा डोंड़का पोचा रेडी म एती ल देखना, वंते ल देखथस। हल्ला मत करो त तो। कहाँ चो जाहू का? ध्यान कथा म रहाय, अंते नहीं, है नी? अब गोठियाना बतराना सबर दिन हे, कम से कम अब भगवान कृपा कर दे हे, अभी रझरा झरा गिर दी नी, त कहाँ कथा हो का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भले ऊपर ल छाँय, ते डहर के पानी एती पेलही तब बइठे समय बनना चाहिए, भगवान के दया हे दाई हो, अउ समय बना दिस, कइसे? हाँ, कृपा हे ओकर, दया हे ओकर, समय के उपयोग करो, दुरुपयोग नहीं, ध्यान कथा म रहाय, अंते नहीं। हाँ, उदरी कोचकनी, कई जानो बइठे बर, उधर घुचना। या, तोरेच बर जगह नहीं पूरत हे, ओतका जुआर ले बइठे रहे ता। कइसे? सब ला है नी जगह। हाँ, सावधान बइठो दाई हो, कथा म ध्यान रहाय। सुंदर पार्वती। ती स्नान करे ल पहुंचे हे, त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ तुमन एड़ी रगड़थो। सी, सी कहे। वो पचरी के छमना उखड़ जाय, ओकर बबा नी बांचे। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, कहीं नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। हव, इही मन सके हमर खर्री ओदर जाय। काय के गोबर में अंगना द्वार पवित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नहात नहात माता के मन में प्रतिशोध हे, तिही च लइका बनाबे, हमू बनाबो किहिस। शिव जी के प्रति प्रतिशोध, आदि शक्ति हे ना। अउ लगड़त रहा त कतको नहीं माता मन, कतको जल्दी रही तब ले एक कनी लगड़े बिना ओकर जी नी जुड़ाय। कइसे? हाँ, तो शरीर के मैल गिरिस, उही करके घटोंदा म पुतरी बना दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माटी के पुतरी, कइसे? पार्वती आदि शक्ति हे, अउ पुतरी बना दिस, तिही च लइका बनाबे, हमू बनाबो कहाथे। ओ पार्वती बना दिस घटोंदा म पुतरी, तुमन उसने मत बनाहू, नहात खोरा। हे नी?